ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग सोहेल खान यजदानी के जय जोहार। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन हे कि राज्य सरकार ह आदिवासी समाज म मातृशक्ति ल अउ सशक्त बनाना चाहत हे। आज मासिक रेडियो कार्यक्रम लोकवाणी के पांचवा कड़ी म आदिवासी विकास हमारी आस विषय म प्रदेश के जनता ले सीधा गोठ बात करत मुख्यमंत्री ह बताइन कि राज्य म वनोपज के कारोबार ले 50,000 माईलोगिन मन ल जोड़े जाही। एखरे संग परंपरागत वैद्य मन के ज्ञान अउ अनुभव ल घलो सहेजे के काम करे जाही। मुख्यमंत्री ह लोकवाणी कार्यक्रम के माध्यम ले अपन विचार साझा करत किहिन कि प्रदेश म आदिवासी मन के संस्कृति, परंपरा अउ उंखर योगदान ह प्रदेश ल विशेष पहचान दे हवय। ओमन ह बताइन कि राज्य सरकार ह लघु वनोपज के समर्थन मूल्य म खरीदी के दायरा ल घलो बढ़ाए हे। पहिली सिरिफ सात वनोपज के खरीदी होवत रहिस, फेर अब 15 वनोपज के खरीदी करे जावत हे। एखर संगे संग रंगीनी लाख, कुल्लू गोंद अउ कुसमी लाख म उपरहा बोनस दे के घलो व्यवस्था करे गे हे। मुख्यमंत्री ह बताइन कि नवा औद्योगिक नीति गढ़बो नवा छत्तीसगढ़ के तहत नवा उद्योग मन म स्थानीय लोगन मन ल जरूरी रूप ले रोजगार दे के प्रावधान करे गे हे। ओमन बताइन कि विशेष पिछड़ा जनजाति मन के युवा मन ल स्थानीय स्तर म नौकरी दे के नियम ल घलो शिथिल करे गे हवय। मुख्यमंत्री ह रेडियो वार्ता म किहिन कि अनुसूचित क्षेत्र म पेसा कानून ल प्रभावी बनाए खातिर उच्च स्तरीय समिति के गठन करे गे हे। मुख्यमंत्री ह लोकवाणी म किहिन कि राज्य सरकार ह पहली बार अबूझमाड़ के राजस्व सर्वे कराए के फैसला ले हे। ओमन किहिन कि राज्य सरकार प्राथमिकता ले इहां सड़क, बिजली, पानी अउ अस्पताल अउ शिक्षा जैसन सुविधा उपलब्ध कराही। श्री बघेल ह बताइन कि बरसा के पानी ले बोहाय ले रोके खातिर अउ भूजल के रिचार्जिंग बर जम्मो प्रयास करे जावत हे। राज्य सरकार ह ए बात के गठन करे हे कि प्रदेश म किसान मन ले धान खरीदी के कोनो प्रकार के सीमा तय करे गे हे। आज रायपुर म पत्रकार मन ले गोठबात करत राज्य के खाद्य सचिव डॉक्टर कमलप्रीत सिंह ह बताइन कि छोटे बड़े जम्मो किसान मन ले उंखर पंजीकृत रकबा के मुताबिक प्रति एकड़ 15 क्विंटल के हिसाब ले धान के खरीदी करे जाही। ओमन बताइन कि ए खरीदी अवइया साल 15 फरवरी तक चलही अउ जम्मो किसान मन ल अपन उपज बेचे के पूरा मौका दे जाही। खाद्य सचिव ह बताइन कि ए साल पंजीकृत किसान मन के संख्या के संगे संग धान के रकबा घलो बाढ़े हे। खाद्य सचिव ह यहू बताइन कि सरकार दूसर प्रदेश ले अवैध तरीका ले धान ल छत्तीसगढ़ लाके बेचइया दलाल अउ कोचिया मन ऊपर सरलग कार्रवाई करत हवय। अब तक ए किसम के 2000 ले जादा मामला आगू आए हे, जेमा 2138 कोचिया मन के खिलाफ कार्रवाई करके करीबन 30,000 टन अवैध धान के जब्ती करे गे हे। नगरीय निकाय चुनाव बर प्रदेश म भरे गे 11,640 प्रत्याशी मन के नामांकन पत्र सही पाए गे हे। उहें, 84 उम्मीदवार मन के नामांकन पत्र निरस्त कर दे गे हवय। नामांकन पत्र के जांच के बाद राजधानी रायपुर म सबले जादा 1081 प्रत्याशी मन के नामांकन ला, बीजापुर अउ नारायणपुर म सबले कम 53 नामांकन पत्र ला सही पाए गे हे। नाव वापिस लेके आखिरी तारीख काली 9 दिसंबर हवय। प्रदेश म हिंदी अउ सीबीएसई अंग्रेजी माध्यम के जम्मो सरकारी स्कूल मन म पहली ले आठवीं तक पढ़इया लइका मन के राज्य स्तरीय योगात्मक आंकलन काली ले करे जाही, जउन ह 14 दिसंबर तक चलही। ए आकलन अउ मूल्यांकन काम के संचालन बर निरीक्षण खातिर एक ठिन टास्क फोर्स के गठन करे गे हवय, जउन ह डाटा प्रविष्टि संकलन कार्य के निरीक्षण करके अपन सुझाव दिही। जानबा के मुताबिक, राज्य स्तरीय आकलन के उद्देश्य स्कूल मन म गुणवत्तापूर्ण शिक्षा सुनिश्चित करे खातिर कक्षा म सीखे सिखाए के काम म सुधार लाना हे। दिव्यांगजन के समावेशी विकास के रणनीति ऊपर चर्चा करे खातिर काली ले रईपुर म तीन दिवसीय अंतर्राष्ट्रीय सम्मेलन होप के आयोजन करे जाही। राज्यपाल अनुसुईया उइके ह ए सम्मेलन के शुभारंभ करही। ए सम्मेलन म दिव्यांग मन बर समावेशी शिक्षा, रोजगार अउ उंखर असामान्यता मन के संबंध म लोगन मन ला होवइया भ्रांति के बारे म चर्चा करे जाही। संगे संग ए दिशा म दूसर देश म होवत नवाचार, तौर तरीका अउ अनुभव मन ला घलो साझा करे जाही। सम्मेलन म अंतर्राष्ट्रीय स्तर के विशेषज्ञ मन अपन विचार राखही। अखिल भारतीय राष्ट्रीय कांग्रेस डहार ले अवइया 14 दिसंबर के दिल्ली म आयोजित होवइया भारत बचाओ अभियान कार्यक्रम म छत्तीसगढ़ के कांग्रेस कार्यकर्ता घलो शामिल होही। प्रदेश कांग्रेस महामंत्री शैलेश नितिन त्रिवेदी ह आज राजधानी रायपुर म पत्रकार वार्ता म बताइन कि 5000 ले जादा कार्यकर्ता मन ए अभियान म भाग ले बर दिल्ली जाही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।